सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अयोध्या में दीपोत्सव आज बन सके हे रिकॉर्ड, 25 लाख दिया जरावे के हे प्रोग्राम। बिहार विधानमंडल के शीतकालीन सत्र खत्म हो गेल। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलका कि मुख्यमंत्री नीतीश कुमार के खिलाफ हो रहल हे साजिश। बीपीएससी से बहाल मास्टर मास्टरनी के 2-3 दिन में भेटा जाए स्कूल। पावापुरी महोत्सव आज, बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार ले सकहथन महोत्सव में भाग। मगध विश्वविद्यालय के भेटायल 4 वर्षीय स्नातक कोर्स सिलेबस के अप्रूवल। मांझी के विवाद लेके बिहार विधानमंडल के दोनों सदन में मचल हंगामा। 10 से 15 लाख रुपया लेके फर्जी नौकरी देवे वाला रैकेट के पुलिस कैलक खुलासा। अररिया से 3 गो फर्जी करे वालन गिरफ्तार। 17 बच्छर बाद भागलपुर जेहल से रिहा होलन नवादा के चर्चित अशोक महतो। इजरायली सेना गाजा में लगातार कर रहा है हमास पर हमला। भारत में अमेरिका बख्तरबंद गाड़ी बनावे लेल तैयार। पाकिस्तान में गोल्डन फिश बेच के एगो मछुआरा हाजी बलोच बनल रातों रात करोड़पति। धनतेरस में गया जी में होयल 160 करोड़ के कारोबार। चंदौती स्थित ट्रांसफार्मर वर्किंग शॉप में लगल भीषण आग, लाखों के होयल नुकसान। कोच बाजार में एटीएम बदल के 65,000 रुपया उड़ा ले गलन साइबर चोर। बांके बाजार में पुलिस धरलक 13 बोरा डोडा। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका अफगानिस्तान के 5 विकेट से हरा दिलक। आज पाकिस्तान के इंग्लैंड के साथे, तब ऑस्ट्रेलिया के बांग्लादेश के साथे होए भिड़ंत। पाकिस्तान के सेमीफाइनल में जगह बनावे लेल इंग्लैंड के 287 रन से हरावे पड़त, जे नामुमकिन लग रहा है। न्यूजीलैंड के ऑलराउंडर सचिन रविंद्र आज अपन दादा दादी बालकृष्ण अडिगा और दादी पूर्णिमा से कैलन मुलाकात। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।